नमस्कार प्रणाम। तो भैया पवन भैया के मुंड बन गईल बा। जी हाँ, रउआ सब देख सकतानी कि आज के ही दिन में एगो ना भैया दूगो पोस्टर आउट हो गईल। जी हाँ, रउआ सब देख सकतानी एगो पोस्टर जौना गाना के टाइटल बा कलकतिया राजा और दूसरा गाना बा भैया जौना के गाना के रउआ सब बेसब्री से इंतजार कर रहल बानी। जौना गाना के टाइटल बा तुझे ना देखूं तो चैन मुझे आता नहीं। जी हाँ, आगे रउआ सबके बतला दी भैया कि ये गाना के बारे में पूरा डिटेल्स हम पिछला वीडियो में बतला देले बानी, लेकिन अभी हम फिलहाल रउआ सबके बात करें कलकतिया राजा के बारे में। तो रउआ सबके बतला दी भैया कि ये गाना के गैले बानी हमनी के पावर स्टार पवन भैया और म्यूजिक दिए बानी प्रियांशु सिंह और एक गाना के लिखले बानी निकी निहाल जी। आगे रउआ सबके बतला दी भैया कि गाना यसी फिल्म्स के यूट्यूब चैनल पर आवे वाला बा, लेकिन कब तक आई भैया डेट कंफर्म नहीं है। डेट कंफर्म होते तुरंत अपडेट रउआ सबके देम। लेकिन भैया रउआ सबके दोनों गाना में से कौन गाना पहले सुने के चाहतनी कमेंट करके जरूर बतलाएं। तब मिले तनी अगला वीडियो में, तब तक नमस्कार, लव यू ऑल।